दोस्तो, एह् ब्लाग जेह्कड़ा ऐ ना, हिमाचल प्रदेश दे शिमला जाखू दा ऐ। और जम्मू कश्मीर दा उट्ठियै डोगरी बिच गल्ल करा ना, हिमाचल दे बिच मिगी अपनी मां डोगरी उप्पर मता गै प्राउड ऐ। एह् रस्ता ऐ जाखू गी जाने आह्ला, किन्ना शैल रस्ता ऐ, शैड बने दा, एह् दिक्खी सकदे तुस। कम से कम असेंगी पैदल औंदे अद्धा घैंटा लग्गी गेआ, ते अजें असेंगी 15 मिंट होर लग्गने न। एह् दिक्खो, एह् मेरे गाइड अग्गें जा दे न, पिच्छें पिच्छें में आं। हून जेल्लै जाखू पुज्जने आं, फिर अस तुसेंगी परतियै दस्सने आं। एह् असेंगी इत्थै प्रसाद देआ करदे, एह् तुस दिक्खी सकदे। एह् दिक्खो तुस दोस्तो, अंकल होर। मैंने मंदिर नहीं जाना है। हाँ। बाद में। हाँ, बाद में, बाद में, अभी नहीं। एह् तुस दिक्खी सकदे, एह् तुस दिक्खी सकदे, एह् साढ़े वीर होर इत्थै। एह् तुस दिक्खी सकदे किन्नी शैल जगह। ये 200, ये 150। एह् तुस दिक्खी सकदे किन्ना शैल, किन्ना प्यारा इत्थुआं दा जेह्कड़ा म्हौल ऐ, इत्थुआं दा जेह्कड़ा लाका ऐ, इन्ना साइलेंट, इन्ना चुप्प चपीता लाका ऐ। एह् तुस दिक्खी सकदे सामनै, में तुसेंगी जूम करियै दस्सने दी कोशश करगा। आखर बेल्लै साढ़ा जेह्ड़ा सफर ऐ, ओह् मतलब इत्थूं शुरू होई गेआ। जाखू मंदर में दस्से दा हा कि तुसेंगी दस्सना ऐ, गलाए दा हा, सॉरी, में तुसेंगी दस्सी ओड़ना हून, ठीक ऐ। एह् तुस दिक्खी सकदे जाखू मंदर, एह् दिक्खी सकदे तुस। किन्नियां शैल शैल इत्थै लकड़ी दियां खट्टां बनी दियां न बौह्ने बास्तै। जेह्ड़े बी शरधालु औंदे न, इत्थै बौंह्दे। हून अस पुज्जी गे फिलहाल अपनी जगह उप्पर, ओह् सामनै उप्पर। ते एह् साढ़े गाइड साहब अग्गें अग्गें जा दे। एह् आई ऐ जी इत्थुआं दी लौह्की हारी शुरू होई गेई मार्केट, लौह्का हारा बजार शुरू होई गेआ। इत्थै साढ़े भ्राऽ होर दिक्खा दे न किश, केह् लैना केह् नेईं। एह् आई गे जी दोस्तो, अस पुज्जी गे जाखू मंदर। कम से कम लगातार अद्धा घैंटा सफर करने दे बाद अस पुज्जी गे जाखू मंदर। तुस दिक्खी सकदे किन्ना शैल, किन्ना प्यारा, किन्ना सोह्ना एह् मंदर बने दा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, एह् दिक्खो जी, एह् मूर्तियां, एह् दिक्खी सकदे दोस्तो। एह् बी दिक्खी सकदे तुस। अस पूरा प्रयास करगे तुसेंगी दस्सने दा। एह् दिक्खी सकदे तुस, पूरी किन्नियां शैल मूर्तियां जेह्ड़ियां हैन, एह् बनाई दियां न। हून अस अंदर जाने दी कोशिश करा करदे आं। एह् आई गेआ जी, इत्थुआं जा ने अस। पौड़ियां आह्ला रस्ता बी ऐ, एह् आह्ला रस्ता बी ऐ, ते तुस दिक्खी सकदे। एह् दिक्खी सकदे तुस दोस्तो। ओह् बांदर पकड़ी गे इ'नेंगी, इ'नेंगी बांदर पकड़ी गे, इ'नेंगी बांदर पकड़ी गे, बड़े मुश्कलें छुड़ेआ ऐ। अ'ऊं जा दा हा छड़े गाने गी, पैह्लें गै गेई उठी। फोन, चश्मा बीच में डाल दो, नहीं तो ये भी ना हो जाएगा। ये ज़्यादा अटैक ना वो करते। फोन तो है ना आपके पास? एह् दिक्खी सकदे। एह् तुस दिक्खी सकदे किन्ना प्यारा नज़ारा ऐ इत्थुआं। एह् दिक्खी सकदे तुस, ओह् पूरी शिमला दी सिटी। बहुत ठंडी है। और इत्थै ठंड बड़ी ऐ। एह् आई गेआ जी। एह् आई गेआ जाखू दा, जेह्ड़ी पार्किंग ऐ, लौह्की हारी पार्किंग ऐ जाखू दी। एह् तुस दिक्खी सकदे। और इत्थुआं जेह्ड़ा, ओए होए, एह् दिक्खो दोस्तो, एह् आई गेई तस्वीर। जय श्री राम, जय श्री राम। एह् दिक्खी सो, इस तस्वीर गी दिक्खने वास्तै में मते चिरे दा पागल होए दा हा। आखर मौकै मिगी श्री राम जी, हनुमान जी हुंदे दर्शन होई गे। एह् दिक्खो जी, हून असें जाना ऐ, तुसेंगी असें दस्सी बी छुड़ेआ। एह् जाखू ऐ, जाखू बिच मता गै शैल जेह्ड़ा मंदर ऐ, ओह् बनेआ ऐ। हून अस जा करदे आं अंदरली बक्खी। चलो जी, आशु भैया, चलो। एह् अस पुज्जी गे फाइनल जाखू। एह् तुस दिक्खी सकदे किन्नी बड्डी, बहुत बड्डी मूर्ति ऐ इत्थै दोस्तो। एह् तुस दिक्खी सकदे, बाप रे बाप रे, इन्नी बड्डी मूर्ति ऐ, किन्नी फुट दी ओह्, कोई समझ निं लग्गा करदी ऐ। एह् दिक्खी सकदे तुस, होर एह् दिक्खो। एह् आई गेई मूर्ति, किन्नी प्यारी मूर्ति ऐ, एह् दिक्खी सकदे तुस। इत्थै में सुनेआ हा, पराने बजुर्ग गलांदे, एह् जेह्ड़े तुस चरण दिक्खा दे ओ हनुमान जी हुंदे, इत्थै चरण पे हे उं'दे। जेल्लै हनुमान जी होर आए हे, इत्थै उं'दा पैर टिकेआ हा ते एह्दे माध्यम कन्नै जेह्ड़ी ऐ इं'दी इत्थै मूर्ति बनाई दित्ती गेदी ऐ। मिगी लग्गा दा हिमाचल दी पूरी, इंडिया दी पूरी बड्डी मूर्ति होनी ऐ जेह्ड़ी एह् बनी दी ऐ जाखू बिच। एह् दिक्खो तुस। और जय श्री राम, तुस सारे बोलेओ, जय श्री राम, जय श्री राम। एह् दिक्खो जी, दिक्खो, इत्थै कुतै गलांदे अज्ज तूं पता निं किन्ने सदियां साल पैह्ले जेह्ड़े साढ़े श्री राम हनुमान जी हे, उ'नें इत्थै चरण रक्खे हे। एह् तुस दिक्खी सकदे, एह् दिक्खी सकदे तुस। और किन्ना शैल, में आखा ना, खुश होई गेआ इन्ना इत्थै, इन्ना खुश होएआ कि में सनाई निं सकदा तुसें गी। हून अस इत्थुआं अंदर जाने दा प्रयास करा ने आं। इत्थै असेंगी पैह्ले नंबर ना चप्पल खोह्लना पौनी, ते हून असें जाना नंगे पैरें। एह् तुस दिक्खी सकदे किन्ना स्हेई इत्थुआं दा लाका ऐ, मंदर ऐ। दिक्खो। एह् तुस दिक्खी सकदे, एह् तुस दिक्खी सकदे पूरा एह् मंदर ऐ। जय श्री राम। एह् तुस दिक्खी सकदे, एह् जाखू। कहाँ अभी जा रहे हो आप? आप जाओ। एह् जेह्ड़े साढ़े श्रोते हे, एह् जा करदे न अंदर। एह् तुस दिक्खी सकदे। एह् तुस दिक्खी सकदे। ये जाखू मंदिर है जो शिमला में प्रसिद्ध है। एंड ये जो रावण का वध किया था उस टाइम की विधि है। मित्रो, असें तुसेंगी जाखू मंदर बी दस्सी ओड़ेआ अपने ब्लाग दे माध्यम कन्नै, अपने ब्लाग दे जरिए तुसें पूरा जाखू मंदर बी दिक्खी लेआ, इत्थुआं दी पूरी पार्किंग बी दिक्खी लेई। एह् तुसें सामनै हनुमान जी हुंदी मूर्ति बी दिक्खी लेई। तुसेंगी असें सब किश दस्सी ओड़ेआ। किन्ना शैल। अगर तुसेंगी मित्रो एह् जेह्ड़ा जाखू मंदर शैल लग्गेआ होऐ ते मेरा भ्राऽ बनियै, भैनां बनियै जय श्री राम जरूर लिखेओ। जेह्ड़े श्री राम जी होरें गी मनदे न ते जरूर लिखेओ। एह् तुस दिक्खी सकदे ओ किन्ना शैल इत्थुआं दा जेह्ड़ा म्हौल ऐ, इत्थुआं दा जेह्कड़ा इन्वायरनामेंट ऐ, इत्थुआं दी जेह्कड़ी कुदरती ब्यूटी ऐ, सैल्ले सैल्ले रुक्ख न, एह् बी तुस दिक्खी सकदे। अच्छा, अब क्या करना है, बताओ। फोटो लेना। हाँ, फोटो लेना है, क्यों नहीं लेना है? ते बस एह् तुसेंगी असें दस्सी ओड़ेआ पूरा। एह् जाखू मंदिर हा, एह् मूर्ति। ते जय श्री राम दोस्तो। एह् मंदर बी तुस दिक्खी सकदे ओ, बाबा बालक नाथ जी हुंदा मंदर बने दा ऐ। एह् बंद ऐ फिलहाल, इत्थै कोई है निं ऐ, मगर फिर बी अस पूरा अंदर जाइयै दस्सने दा प्रयास पूरा करगे। है ना? एह् बाबा बालक नाथ जी हुंदा मंदर ऐ, इत्थै बने दा कन्नै गै। दोस्तो, एह् तुस दिक्खी सकदे, बाबा बालक नाथ जी हुंदा मंदर। एह् दिक्खी सकदे, बाबा बालक नाथ जी हुंदा मंदर। एह् असेंगी अंदर जाना इत्थै दी अनुमति नेईं थ्होई, असेंगी अंदर नेईं जान दित्ता। इं'दे बी कोई रूल हे जेह्ड़े फालो करना पे। एह् तुस दिक्खी सकदे। एह् दिक्खी सकदे। हाँ, कुछ नहीं खाना, कुछ नहीं खाना, कुछ नहीं खाना। चलो अब नीचे चलो यार, ठंड लग रही है मुझे। नहीं, मैंने नहीं खाना, मैंने खाना ही नहीं है। एह् दिक्खी सकदे तुस, इत्थै लौह्कियां लौह्कियां हट्टियां न, मैगी, तुस कुछ बी खाई सकदे। एह् लौह्की हारी, मैं नहीं खाऊं, मैं नहीं खाऊंगा ना, आप खा लो, मैं नहीं खाऊंगा। एह् दिक्खी सकदे तुस। हैं? एह् बी तुस दिक्खी सकदे, बाबा बालक नाथ जी ते कन्नै जाखू हनुमान जी। दिक्खो किन्नी अपार शक्ति ऐ इत्थुआं दी, और किन्नी किरपा ऐ इत्थुआं दी। और शक्ति ते दिक्खो, शक्ति ते है ही है ही ऐ, सब कुछ ओके ऐ। एह् तुस दिक्खी सकदे। अस इत्थै आए दे हे, है ना? ते एह् जेह्ड़ा एह् मंदर ऐ, ते इस मंदर दी ना मिगी मान्यता दा नेईं हा पता कि एह् मंदर जेह्कड़ा ऐ, काफी दूरा दूरा लोक टुरियै औंदे न। ते असें सोचेआ की ना इत्थै लोकल अंकल होर लब्भी गे ते इ'नेंगी अस पुच्छने आं, क्योंकि इं'दे कन्नै अस जेह्कड़ी गल्ल डोगरी बिच्च नेईं, हिंदी बिच्च करगे, क्योंकि इ'नेंगी डोगरी हैनी औंदी ऐ, इ'नेंगी हिंदी आंदी जां फिर हिमाचली आंदी ऐ। अच्छा, ये अंकल हमें मिले हैं। अंकल जी, आपका नाम क्या है? नाम जान सकता हूँ? मेरा नाम कृष्ण लाल शर्मा है सर। जी जी, आप यहाँ के ही रहने वाले, लोकल हो? लोकल ही है। अच्छा। काम कर रहे हैं 81 से। ओके, आप ये बताएंगे, इस जो मंदिर है, जाखू मंदिर है, इस जाखू मंदिर की क्या मान्यता? मैंने ये चीज़ सुनी थी कि जब हनुमान जी आए थे लंका से, इनके चरण जहाँ पे पड़े थे, है ना? तो आप बताएंगे जरा, इस मंदिर की क्या मान्यता है? अच्छा सर, जिस टाइम रावण का और राम का युद्ध हुआ था, जी जी जी। तो ये हनुमान जी यहाँ से सरयू बूटी लेने गए थे। जी जी। तो उन्होंने यहाँ विश्राम किया था। ओके। जाखू ऋषि के पास। जी जी। और बूटी का प्रचार किया था, कहाँ मिलेगी। हाँ जी। तो जब जड़ी बूटी लेने आए थे। हाँ, जड़ी बूटी लेने जब गए थे तो यहाँ विश्राम किया था जी जी। ऋषि के पास। हाँ जी, हाँ जी। और उन्होंने बताया कि जब आप वापसी में लौटोगे, हाँ जी। तो दर्शन देते जाना। बिल्कुल। वो वापसी में यहाँ से नहीं आ पाए। ओके। ये 150 का सर, दूसरा 200 का है, जो छोटे दाने वाला। ये कितने की है? ये 60 रुपए की। मुंड की माला है। मुंड के दाने होते हैं। नहीं आ पाए। जी। तो उन्होंने सूर्य उदय होने से पहले लंका पहुंचना था। हाँ जी। तो वो नज़दीक रास्ते से गए। फिर जब वो लंका में पहुंचे तो उनको याद आई कि हमने वादा किया हुआ है जाखू ऋषि से। हाँ जी। तो उन्होंने बताया, मतलब, वो वादा किया हुआ, तो उन्होंने मूर्ति के रूप में दर्शन दे दिया। हाँ जी। इस मंदिर में जो मूर्ति है ना अंदर, हाँ जी, हाँ जी। मेन मूर्ति वही है, इसमें कोई बनावटी मूर्ति नहीं है, सदियों पहले की है। अच्छा। इसकी लंबाई 2 फुट है, हाँ जी। चौड़ाई 1.5 फुट है, हाँ जी। और 2.5-3 कुंटल इसका वेट है। अच्छा। मूर्ति का। अच्छा। इसमें ऐसा नहीं है कि मिस्त्री ने कुछ बनाया है, हाँ जी, या कुछ भी है, नहीं, एक्चुअली मूर्ति है। अच्छा, जो ये बनी हुई है। हाँ, जो मंदिर के अंदर अंदर है। अपन ये टीका लगाते हैं ना, हाँ जी, हाँ जी। उनके बैक साइड में सामने, हाँ जी। मंदिर के अंदर वही मूर्ति है। अच्छा, जो ये बनी हुई है, ये तो बनाई हुई है? अब बनाई है। अच्छा, ये अब बनाई है। तो ये काफी लंबी मूर्ति है, मेरे ख्याल से तो पूरे हिमाचल की, जो इंडिया की सबसे बड़ी मूर्ति है ये। 108 फीट की हाइट है। 108 फीट की हाइट है। तो ये एक मंदिर काफी ज्यादा शक्तिशाली है मेरे ख्याल से। ऐसा है ना सर, मंदिर सब शक्तिशाली होते हैं। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन मंदिरों में ऐसा होता है कि बड़ी बड़ी मूर्तियां ले आके सजा देते हैं। इस मंदिर की एक खासियत है जी। 81 से हम काम कर रहे हैं। हाँ जी। इस मंदिर में मूर्ति और नहीं लगाई गई। वही मूर्ति है पुरानी। हाँ, ये वही मूर्ति है इस मंदिर में, आपने देखी होनी। बिल्कुल, बिल्कुल। जी, जी। तो एक्चुअली वही मूर्ति है। अच्छा, ठीक है। अंकल जी, आपसे बात करके बहुत अच्छा लगा। तो जितने भी आपको देख रहे हैं, तो काफ़ी अच्छा लगेगा, वो आपको ज़रूर दुआएं देंगे। तो बहुत बहुत शुक्रिया अंकल, thank. एह् जेह्ड़े असेंगी अंकल होर लब्भे, है ना, इं'दे कन्नै असेंगी गल्ल करियै मता शैल लग्गेआ। इ'नें जेह्ड़ी इस जेह्ड़ा मंदर ऐ, इत्थुआं जाखू मंदर दी जेह्कड़ी पूरी मान्यता सनाई ऐ असेंगी, मिगी मता गै शैल लग्गेआ। होर अंकल हुंदे कन्नै गल्ल करियै मिगी इन्ना शैल लग्गेआ कि केह् सनां। इं'दे कन्नै में गल्ल डोगरी बिच तां निं कीती, इ'नेंगी डोगरी नेईं औंदी ऐ, इं'दे कन्नै में हिंदी बिच गल्ल कीती ऐ। ते असें हून जाखू मंदर दा बी होई आए आं। ते दोस्तो, एह् ब्लाग जेह्कड़ा ऐ ना, हिमाचल प्रदेश दे शिमला जाखू दा ऐ। और जम्मू कश्मीर दा उट्ठियै डोगरी बिच गल्ल करा ना, हिमाचल दे बिच मिगी अपनी मां डोगरी उप्पर मता गै प्राउड ऐ, मता गै फखर ऐ। में अपनी मां डोगरी उप्पर अपनी जान बी देई ओड़ना। एह् तुस दिक्खी सकदे ओ, मेरा ब्लाग बनाने दा इ'यै मकसद होंदा कि अपनी मां डोगरी गी प्रमोट करो, अग्गें बधाओ, कि जेह्कड़े भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर डोगरी ब्लाग दिक्खना चांह्दे न, ओह् तुस दिक्खी सकदे ओ। अ'ऊं पूरे जिन्ने बी ब्लाग बनाना होन्ना, सारे डोगरी बिच बनाना होन्ना। डोगरी बिच इक्को ऐ कि मेरी जेह्ड़ी मां डोगरी ऐ, हिमाचल दे बिच बी इत्थै लोक सुना करदे न, डोगरी गी अग्गें बधा करदे न। ते हिमाचल दे बिच आनियै बी तुं'दा भ्राऽ जम्मू दा उट्ठियै डोगरी बिच गल्ल करा दा ऐ, डोगरी बिच ब्लाग बना करदा ऐ। जै डुग्गर, जै डोगरा, जै मां डोगरी।